हरिः नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपां तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते पुरुषोत्तमाय। नमस्कार दर्शक बंधु, आमर कार्यक्रम आम घर भागवत टुंगी रे आपण मानंकु मु पुणी थरे स्वागत जनाउछि। आसंतु सेई परम शास्त्र भागवत परम ज्ञान भागवत आम्भे पाठ आरंभ करिबु। प्रथम स्कंध आमे शेष करि सारिछु। वर्तमान आमे द्वितीय स्कंध पाठ चलीछि। आजिर अध्याय होउछि सप्तम अध्याय। तेबे आसंतु सेई भागवत परम पुरुष नारायण को सर्वकर्म समर्पण करी आमे पाठ आरंभ करिबु। ब्रह्मोवाच शृणु नारद मुनिवर भविष्यलीलावतार अशेष जनकर हिते शुण कहिवातग्रते पद्मकल्परन्ते हरि शुकर रूपे अवतरी से सर्वयज्ञमय पात्रे धरणी उद्धारिवार्थे आदि असुर अवतार प्रचंड हिरण्याक्ष वीर ताहाकु महार्णव जले दन्ते विदारिले पाताले वज्रे जेसने महीधर हेले विनाशिले असुर से पुणी ऋषि रुचि घरे जन्मिले आकृति उदरे से जन्म यज्ञ रूपे हरि दक्षिणा गर्भे बीर्य भरी सर्वदेवंकु जात कले त्रिलोक भय निवारिले जे मनु ब्रह्मांकर नंदन हरसे देले हरि नाम कर्दम ऋषि घरे पूर्वे जन्मिले देवहूति गर्भे जन्मिण जननीर दुख ज्ञाने हारिले पद्ममुख तार संगते नर नारी
जन्मिले दिव्य रूप धरी आत्मार गति मातागे कहिले तत्व अनुरागे ताहांकु मायारू धरी कपिल रूपे नरहरि अत्रि मागिले तांकु वर हईबु आम्भर कुमार कहंती देबु निश्चय वर हईबु तुम्हर कुमार सेही हेतुर नाम तांक नाम दत्तात्रेय जे हेला जान तत्ववचने वर्तमान सुंदर काम नुहे सम धरणी पर्यटन कले अनेक तप आचरिले नहुष जदु आदि राजा जार चरणे कले पूजा जग समाधि संपादिले जन्म मरण निस्तरिले सृष्टि उद्धारे मन करी लोकंक हिते अवतरी तपर छळे भगवान हईले चतु सनातन जे जग पूर्व काल थिला अल्प संकल्पे नाश गला ताहा उद्धरे जग बळे संसार भियाइले छळे दक्ष कुमारी गर्भे हरि धर्मर विजय अवतरी से दक्ष कन्या मूर्ति नाम सुंदर सर्व सुंदर गुण धर्म तार उदरे पूर्व कल्पे जन्मिले नारायण रूपे नर शरीर नर नाम नर शरीर हरि नाम सर्वसंपद पूर्वधाम निश्चले जगतप ध्याने बसिला बदरिकाश्रमे दिव्य सुवेश नाना रंगे आसी मिलिले तपभंगे तही उर्वशी रूप देखी लाजे हईले अधमुखी काहू करिवे तपनाश बाहुडी हईले निराश कपनयने मुनिजन कामकु करन्ति दहन कपकु न पारन्ति दही कप प्रवेश जही नाही उत्तान पाद राजा कोळे ध्रुव बालक स्नेह भळे बसिव बोली विचारिला माता सपत्नी गाली देला से निजे जननी वचने अरण्ये गला दुख मने अति कठोर तप कला ताहांकु ध्रुव पद देला मुनि जे तार तले थाई ध्रुव तपस्या फल चाही स्तुति करन्ति तार तपे जननी देखी ता समीपे बेणु जे सत्य जुगे राजा अधर्मे पाळे जन प्रजा हरिंकी नस्तापई भले ब्राह्मण कपतमाइले
राजा मरणे अराजके प्रजा नासिले दुष्ट लोके ता देखी द्विज स्तुति करे तक्षणे पुत्र रूप धरे हरि जन्मिले राजा कूले पृथ्वी दुहे बाहुबले प्रजांकु शस्य बीज देले अनेक कष्टु निस्तारिले नाभिर बीर्य से अनंत सुवेदी उदरे संभूत कपटे जड़ रूप धरी सकल जोग साध्य करी परमहंस मुनि गणे नमन्ति जाहार चरणे शांत प्रशांत अंतर्गत अशेष संगरु विमुक्त पुणी महर यज्ञशाले सेहु पूजिले अनले नर शरीर स्वशिर सुवर्ण वर्ण जटाभार सकल वेद यज्ञमये अखिल आत्मा निज देहे तार निश्वास वेद तीनि जन्मिले कर्म कांड घेनी जुगांत काले महाजले राजा तर्पण करी गले मिलिले मत्स्य रूप धरी राजा तारणे नरहरि जग विप्लवे जल राशि थिला जे महाजले मिसी सेवेद सलीलोद्धारी मनुको देले नरहरि बासव संपद उधारे क्षीर समुद्र मंथिवारे मिली सकल देवासुर समुद्रे स्थापिले मंदिर अगाध जले मधुवरी मिलिले कर्म कुर्म रूप धरी पृष्ठे धइले गिरिवर मंथनु कले देवासुर गिरि घर्षणे कंडु सुखे निद्रा शयने ऊर्ध्वमुखे पुणी नृसिंह रूप धरी हिरण्यकशिपु विदारी भ्रमई भ्रुकुटिकुटिल दिशे श्रीमुख विकराल गदा बोलाई अति वेगे दैत्य मेलिला सिंह आगे दक्षिणे उरु मध्ये धरी नखाग्रे हृदय विदारी महादैत्य को नाश कले संसारु संकट तारिले अगाध सरोवर मध्ये कुंभीर गज इंद्र पदे धैला अति दक्ष बले अस्थिर चरणे निश्चले चली न पारी युद्धपति आरते भजिला श्रीपति हस्त कमल ऊर्धे तली नयन अश्रु जल गली आदि पुरुष लोकनाथ तीर्थ पवित्र तरचित श्रवण मंगलत नाम पुण्य पुरुष गुणधाम मुअंत सारे उरुबले
ଗ୍ରାହ ପୀଡ଼ନେ ଶୀତ ଜଳେ ତ ବିନା ଆଉ ଗତି ନାହିଁ ମୋ ପ୍ରାଣ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ରଖ ନ ରଖ ତ ଚରଣ ତୁ ଯେଣୁ ଅଖିଳ କା ଶରଣ ସେ ହରି ସ୍ଥିତି ଅନ୍ୱେଷଣେ ଗଜବି କଳ ଜଗ ଧ୍ୟାନେ ମରଣ କାଳେ ସୁମରିଲା ବିଷ୍ଣୁର ସମାଧି ଭାଜିଲା ଯାର ମହିମା ପ୍ରମେୟ ନିମିଷେ ବହେ ନାନା ଦେହ ଦକ୍ଷିଣ ଭୁଜେ ଚକ୍ର ଧରି ଗରୁଡ଼ କନ୍ଧେ ବିଜେ କରି ଚକ୍ର ପ୍ରହାରେ ଗ୍ରାହ ମାରି ହସ୍ତିର ହସ୍ତ କରେ ଧରି ଜଳୁଦ୍ଧାରି ନାରାୟଣ ଅନ୍ତର ଦେହ ତତକ୍ଷଣ ଅଦିତି ପୁତ୍ରଙ୍କର ମାନ ନିର୍ଗୁଣ ଶରୀରେ ବାମନ ବଳିକି ଛଳିବାର ଆସେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବଙ୍କ ବିଶ୍ୱାସେ କପଟେ ଦ୍ୱିଜ ରୂପ ଧରି ଦାନେ ସମ୍ପଦ ତାର ହରି ତ୍ରିପାଦେ ତିନି ଲୋକ ଜିଣି ଏ ଅଧିଯଜ୍ଞ ନାମ ଭଣି ସେଭଳି ଦୃଢ଼ ସତ୍ୟ ମନେ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଆରାଧନେ ଶୁକ୍ରର ବଲ ନ ଶୁଣିଲା ତ୍ରିପାଦ ଭୂମି ଦାନ ଦେଲା ବିଷ୍ଣୁର ପଦ ତଳେ ଇଚ୍ଛା ଇନ୍ଦ୍ରାଦି ପଦେ ନାହିଁ ବାଞ୍ଛା ସର୍ବସମ୍ପଦ ଆତ୍ମା ତୁଲେ ଅର୍ପିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଦ ମୂଳେ ତୁଜେ ନାରଦ ତାର ଅଂଶେ ଶରୀର ବହୁ ମୋର ବଂଶେ ତପେଲ ଭିଲୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ যোগে হইলু যোগী জন মনুঙ্গ মধ্যে মনুবংশে সম্ভব চক্রবর্তী অংশে দুষ্ট রাজাঙ্কু দশ দিগে জিনি স্থাপিলে সাধু মার্গে সে ধন্বন্তরী রূপ ধরি ব্রহ্মাণ্ড মধ্যে অবতরী হরিলে প্রাণীঙ্কর ব্যাধি ভিয়াই মন্ত্র মহৌষধি যজ্ঞে স্বভাগ ভোগ কলা প্রাণীঙ্কু আয়ুর বড় দেলা ব্রাহ্মণ দ্রোহী দেখি কোপে ক্ষত্রিঙ্কু পরশুরাম রূপে পরশু দক্ষ ভুজে ধরি অবনি পর্যটন করি ক্ষত্রিয়রু ধীরতর্পণে তসিলে নিজ পিতৃগণে মোহর বচনে দৈতারি ইক্ষ্বাকু বংশে অবতরি পিতৃবচনে গলে বনে সপত্নী সুমিত্রানন্দনে সীতা রাবণ হরি নেলা সে কোপে তা বংশ মারিলা বিভীষণଙ୍କୁ লঙ্কা দেলে দেবଙ୍କ ভয় নিবারিলে
জলাধিপতি ভয় করি নারাচে ফল রূপে ধরি চরণে শরণ পশিলা লঙ্কা গমনে মার্গ দেলা দিগ বিজয়ে লঙ্কপতি ঐরাবত নামরে হস্তি তাহার সঙ্গে বাদ করি বাহু প্রহারে গিরি চোরি দেখি ভালিলা গজ শ্রেষ্ঠ রাবণ সঙ্গে কাহি হট ସେହି ରାବଣ ଦର୍ପରଣେ ସେ ରାମ ସଂହାରିଲେ ବାଣେ ଭୂମିର ଭାରା ନିବାରଣେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ରେ ଦେବଗଣେ ଈଶ୍ୱର ଘେନି ଦେବ ବଳେ ନମିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଦ ତଳେ ଅନେକ ମତେ ସ୍ତୁତି ଭଣି ବିଷ୍ଣୁ ସନ୍ତୋଷ ତାହା ଶୁଣି ସନ୍ତୋଷେ ଶୁକ୍ଳ କୃଷ୍ଣ କେଶ ଉରୁ ପାଡ଼ି ଋଷିକେଶ ସେବେ ନୀଲମ ମହିତଳେ ଅସୁର ବଳ ସଂହାରିଲେ ତରିଲେ ଅଗନିର ଭାର ମହାମହିମା ଚକ୍ରଧର ତୃତୀୟ ଦିନେ ନାରାୟଣ ଶଶିଲେ ପୁତନାର ପ୍ରାଣ ମାସକେ ନନ୍ଦ ଘରେ ହରି ପାଦେଶ କଟା ଚୁର କରି ପୁଣି ଦଧି ମନ୍ଥନେ ଧରି ରଳେ ବାନ୍ଧିଲା ନନ୍ଦ ନାରୀ ସେରଳ ଘେନି ନନ୍ଦ ବଳା ବେନି ଅର୍ଜୁନ ମଧ୍ୟେ ଥିଲା ଅତି ଉତ୍ସର୍ଗ ବେନି ବୃକ୍ଷେ ଉପଡ଼ି ପଡ଼ିଲେ ପତକ୍ଷେ ସେ ପୁଣି ଗୋବତ୍ସାର କ୍ଷଣେ କାଳିନ୍ଦୀ ତଟେ କୁଞ୍ଜବନେ ବତ୍ସା ବାଳକ ବିଷ ଜଳେ ପଶିଲେ ତୃଷାର କୋଳେ ସକଳ କଲେ ଜଳପାନ ତକ୍ଷଣେ ହାରିଲେ ଚେତନ ଅଦ୍ଭୁତ ଦେଖି ଭାବଗ୍ରାହୀ ଅମୃତ ନୟନେ ଅନାଇ ତାହାଙ୍କୁ ଜୀବ ଦାନ ଦେଲେ ସେ ଜଳେ ସର୍ପଙ୍କୁ ଦେଖିଲେ ଦୂରେ ନିରେଖି ନାଗକୂଳ ଅମୃତ କଲେ ବର୍ଷା ଜଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ କରାଇଲେ ପାନ ଅଦ୍ଭୁତ ଗତି ଭଗବାନ ଅମ୍ବିକା ବନେ ଗୋପୀ ଜନେ ଶୟନେ ନିଶି ଅର୍ଦ୍ଧମାନେ ଅଗ୍ନି ବେଢ଼ିଲା ବନେ ଆସି ପ୍ରଳୟାନଳ ପ୍ରାୟେ ଗ୍ରାସୀ ଅନଳ ଦେଖି ନନ୍ଦ ବଳା ବଦନ ଲୁଚାଇଲା ଡରେ ଲୁଚାଇଲେ ବଦନ ଗୋବିନ୍ଦ କଲେ ଅଗ୍ନିପାନ ମାତାର କଳେ ବସିଥିଲେ ଚୁମ୍ବନେ ମୁଖ ବିସ୍ତାରିଲେ ଗୋପୀ ଚାହିଁଲେ ତା ବଦନ ଉଦରେ ଅଶେଷ ଭୁବନ ବରୁଣପୁର ଦୈତ୍ୟାରୀ ନନ୍ଦର ବନ୍ଦୀ ମୋକ୍ଷ କରି ସେ ପୁଣି ବଳଦେବ ସଙ୍ଗେ ବନ ବିହାର ଶିଶୁ ରଙ୍ଗେ
ବ୍ୟମା ଅସୁର ମାୟା କଲା ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ହରିଲା ଗିରି ଗୋହରେ ନେଇ ଥୋଇ ଦ୍ୱାର ରୁନ୍ଧିଲା ଶିଳା ଦେଇ ତାହା ଜାଣିଲେ ଚକ୍ରପାଣି ବନ୍ଦୀରୁ ଗୋପ ସୁତ ଆଣି ଅସୁର ଜୀବନ ହାରିଲେ ପୁଣି ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ କଲେ ବରୁଣପୁରୁ ଯେତେବେଳେ ନନ୍ଦକୁ ଆଣିଲେ ଗୋକୁଳେ ଗୋପାଳେ ବରୁଣ ଭୁବନ ଦେଖିବାର୍ଥେ କଲେ ମନ ତାହାଙ୍କୁ ନିଦ୍ରା ବଳେ ନେଇ ବରୁଣ ଭୁବନ ଦେଖାଇ ପୁଣି ଦୟାରେ ଭଗବାନ ଦେଖାଇ କୁବେର ଭୁବନ ଗୋପାଳେ ନନ୍ଦ ଗୋପ ମେଳେ ଇନ୍ଦ୍ର ଉତ୍ସବ ଯଜ୍ଞ କାଳେ ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟେ ଯଜ୍ଞ ଭାଜି पर्वत गोवर्धन पूजी इंद्र बरसे कप करी प्रलया काले जिन्हे बारी ता देखी कृष्ण दया चिते गोरु गोपालंक सहिते सप्तबर सर कुमार हस्ते उपाड़ी गिरिवर छत्र आकारे वाम करे धइले अंगुली उपरे शपथ दिन बुष्टि कला श्रीकृष्ण करे गिरी थिला अभये चिंतई सुर राय शरण गला कृष्ण पाए गोरु बालक घेनी संगे पूजिला कृष्ण पाद जुगे गोविंद नाम देई गला संतोषे पुरे प्रवेशिला पुणी शरत ऋतु काले गोविंद माया जोग बोले रात्रे शशांक छवि चाहि रास उत्सवे भावग्राही मधुर वेणुनाद गीते मान मोहिले कामारते अनंग महे ब्रजनारी गोविंद संगे क्रीड़ा करी शुणी गोविंद वेणु स्वन मिलिला कुबेर नंदन गोपिंकी गिळीवार आसे सर्पजे थिला वन देशे ताहांकु देखी वेणुधर पाद प्रहारे कले चूर मणि हरिले तार शिरु अशेष जन पिता गुरु दर्शने सर्प देहे गला ब्राह्मण सापु निस्तरिला प्रलंबा अघावकासुर केसी धेनुका षण्ढावीर मुष्टिक मल्ल कुबलया कंस जवन घर माया नारका साल्लो पुंडरीक कपि वैशाख दंत वक्र शपथ षण्ढा विदुरथ संबर रुक्मिणीर भ्रात काल दमन गुरुवीरे दुष्ट जय से असुरे एहांकु समरे निवारी भीम अर्जुन संगे करी परम पदे देले स्थान माया मनुष्य भगवान एकली काल सर्प बळे
ପ୍ରାଣୀଏ ଚେତନା ଚଞ୍ଚଳେ ଭକ୍ତି ଯେ ନ ପାରନ୍ତି ଧରି ଚଞ୍ଚଳ ଚିତ ଦେଖି ହରି ଜନ୍ମିଲା ବ୍ୟାସ ରୂପ ଧରି ଅଶେଷ ସ୍ତୁତି ଶ୍ରୁତି କରି ବେଦ ବୃକ୍ଷକୁ ଶାଖା କଲେ ଏକକୁ ଅନେକ ବୁଦ୍ଧି ବଳେ ଅସୁରେ ତେଜି ବେଦ ମାର୍ଗେ ମାୟା ବିମାନେ କଳି ଯୁଗେ ତାହାଙ୍କୁ ନିସ୍ତାର ଯେ ମନ୍ତେ ଦୃଶ୍ୟ ଦୃଶ୍ୟ ଶୂନ୍ୟ ପଥେ କରିଲେ ବହୁ ଜନ ହିତେ ସେ କଥା ଜାଣି ଜଗନ୍ନାଥ କପଟେ ମାୟା ମୋହ ପାଶେ ଷଣ୍ଢ ମାର୍ଗ ଉପଦେଶେ ଅଜ୍ଞାନୀ ମଦେ ନ ବୁଝିବେ ସୁଜନ ଜନଙ୍କ ହସିବେ ବିଷ୍ଣୁ ସ୍ମରଣ ଗୁଣ କଥା ନ କରି ଅନ୍ୟ ମାର୍ଗେ ଚିନ୍ତା ଦ୍ୱିଜେ ପାଷାଣ୍ଡ ଆଚରିବେ ସ୍ୱଧର୍ମ ଯଜ୍ଞ ନ କରିବେ ରାଜା ହଇବେ ଶୂଦ୍ର ଜନେ ପ୍ରଜା ପାଳିବେ କର ଧନେ ଯେ ସ୍ୱାହା ସ୍ୱଧା ବଷଟ୍କାର ଛାଡ଼ି କରିବେ ଦୁରାଚାର ଏ କର୍ମ ଦେଖି କଳ୍କି ରୂପେ ଅଶ୍ୱ ଆରୋହୀ ମହାକପେ ଖଡ଼୍ଗେ ସଂହାରିବେନି ହସ୍ତେ ପାଷାଣ୍ଡ ଜନ ଏ ଜଗତେ ଶେଷେ ସ୍ଥାପିବେ ଧର୍ମ ପଥେ ସେବକ ଜନ ଏ ଜଗତେ যে স্বার্থ তপ ব্রহ্ম গতি নব ঋষি যে প্রজাপতি যে জ্ঞান অর্থ তপ কাম যজ্ঞ সম্ভার অনুপম অমর গণে রাজা গণ সংহারে অধর্ম কারণ হর হর তিনি পুর সে সর্ব বিষ্ণুর শরীর এণু সে মায়া রূপ ধরে কল্প কল্পান্তে সৃষ্টি করে সে বিষ্ণু মহিমা সংসারে কে পুণ সংখ্যা করি পারে যে কবি ভূমি রেণু গণি সেহু ন পারিবে প্রমাণী সে বিষ্ণু পদ্ম পাদ ঘাতে ব্রহ্মাণ্ড ফাটিলা তোরিতে স্বধর্ম স্বধুনি ছাড়ি ভূমি গতে আকাশ পড়ন্তে তুরিতে নিজ শরীরে তার খিলা সে ঘষে প্রকৃতি কম্পিলা হেমন্ত হরির মহিমা কে জানি পারে গুণ সীমা তর অগ্রজ মুনি শান্ত সে কাহি পাইব তান্ত ব্রহ্মা শঙ্কর ন প্রমাণে অপরে কেবা তাহা জানে বাসুকি অয়ুত বদনে সমতা নুহে গুণ গানে এবে নারদ শুণ ধীরে যেবা তরিলে মায়া ঘরে তা মায়া জানি চিত ডরে সে যে সংসারু তরি গলে মুহি জানই মায়া তার তুণ তু জাণু জানই শঙ্কর প্রহ্লাদ জানে অন্তর্গতে
मनुजे कुटुंब सहिते प्राचीव रही चतुरंग ध्रुव इक्ष्वाकु मुचुकुंद विधेय समपुत्र गाधी रघु अम्बरीश सुबुधि गया न हो आदि जेते सुन नारद कहोते मातान्धानहु सुत धनु सिरे तरंती गंगासनु जे वेदमती बळी राजा राय दिलीप परतनुजा। केवल पिपलाद शिव सारस्वत संगे उद्धव जे पराशर भूरि शेष रावण भ्राता कुंभकर्ण वामन विप्र वेददत्त विदुर सुत जे विपथ ब्राह्मण शूद्र देवतुले विष्णु मायारु तरी गले सुण सुजने शूद्र नारी शबद तुले गले तरी अद्भुत कर्म ताहांकर जे भावे नहीं परापर नित्य प्रशांत से निर्भय प्रबोधि मात्र तार देहे से सूक्ष्म सर्व घटे सम रूप रूप सर्वधाम शिव न पारे जहा कही अन्यान्य क्रिया जोगे नाही जार सम्मुखे भगवती लाजे पलाई श्रीपति निज स्वरूप तार चिंती परम पुरुष बोलांती अजस्र सुख सेवी शोक नाही ताहार रूप रेख जहार पाद दृढ़ चिते जोग धारणे अंतर्गते भावी छाड़ती सर्वताप समुद्र तटे जेन्हे कूप से हरि कैवल्यर नाथ भाव स्वभावे जगत कहई सर्वदेहे बसे समिध स्वभावे प्रवेशे देह बीजगे काल देही गगन मार्गे शून्य रही हे पुत्र कहिली मुते हरि महिमा भागवते शत शत रूप से ही माया शेष देह वही करई आत्म खेला लीला तार चरित भव भेला ए भागवत धर्म जेते गोविंद कहिले जे मते सर्वसंपदर ए मूल अशेष धर्म यज्ञ फल एहा विस्तारी कह मुखे संसारो तरिवे ता सुखे जेमंते प्राणी कर चित विष्णु विषये अविरत जेमंते नासे शोक मोह इति संकल्पे तात कह माया न लागे तार चित से दृढ़ सुखे अविरत ईश्वर वर्ण ईश्वर माया से शुणे जारे तार दया हेमंत भागवत वाणी नारद ब्रह्मा मुखु शुणी मन आनंदे कृत कृत्य कहई जगन्नाथ दास मन आनंदे कृत कृत्य कहई जगन्नाथ दास। इति श्री मद्भागवते महापुराणे पारमहंस्यायां संहितायां
वैयासिक्यां द्वितीयस्कन्धे ब्रह्मा-नारद-संवादे नाम सप्तमोऽध्यायः। हरिः भीमस्यापि रणे भङ्ग मुनिरपि मतिभ्रमा यदि शुद्धं अशुद्धं वा मम दशो न विद्यते। यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव जगदीश्वर।